हुकूमत हिकु ख़ुदा जी लोक ॿियो लाचार आहे जीअं पसे पाणीअ ते फोटो जॻहि नहीं आचार आहे चो तरफ़ चंदस जजी चल चल ही ॾींहं चार आहे अर्ज़ करियां थो ॿुध इशारा अॼु नरे जो हाल ॾिस बेवका आहिन बादशायूं बुलम बंदा बेखबर के घुमन गादियूं छॾियो ऐं के तखाई वेई कबर हे ज़मीनूं हे ज़माना नास थी वेंदा न बर बस तखाली हे बसारा अॼु नरे जो हाल ॾिस दोस्त दारा सिकंदर रात मदमाय माल मिल्क त कम न आयन क्या जलना जानमाय ऐं हथे खाली हलिया हित किरोड़ी लख कमाए की न मिली न खपन धारा अॼु नरे जो हाल ॾिस इन नमूने आसमानी भेरऊ बतड़ था फिरन साजवारा तख़्त तां कादर जी कुदरत सां किरन ॾिसणी पासत बदन त भाग बुधरंदा रहनि डूक लोटा नार वारा अॼु नरे जो हाल ॾिस बाज़ार सन पंजूं फिरी तरखे खाधो चकर वाह ताणे जो वरियो सदी ते सभु आव करूं की न ॼाणा कहिड़े सबब पियो कड़की मथन कहर जो ककर वाह वञण खे से वीचारा अॼु नरे जो हाल ॾिस गॾ धड़ियल इन घाम जा थे कुकड़ गाठन में विधा सख़्त सो को सुड़ी छा थे सभई माण्हू असदा उन्हनि जी औलाद जी सारी पई निदा वरक जा वारा जमारा अॼु नरे जो हाल ॾिस ऊट अगवा पण ॿिया ही कलूणी कालवा अजब जहिड़ा आदमी आला सदन इक़बालवा मगवटन मट खीर जा मौजूद मिड़ोई मालवा सुचा माण्हू सकर सारा अॼु नरे जो हाल ॾिस केतिरा टकराननि सेठियूं वाछाऊकार जिन जूं देलियूं वञा ॾिस जन शान वारियूं शानदार पर बीमारनि थे बुहारिया सालनि खां वेठल वा सुठार लोक थींदल ॿिया लोहारा अॼु नरे जो हाल ॾिस केतिरा काल हितवा कारीगर कुंभार जिन ते ठाह ठाहिया बर्तन मिटीअ जा बेशुमार मट दिलात सताविड़ियूं तरह तरह कुल क्यों तयार ढकण ढाकूं ढोल वारा अॼु नरे जो हाल ॾिस गचन वारो काम हो घर बना गुलज़ार गुल घटी इज़त सां उमिरि सारी ऐश में इत हुई इन कटी वगर सां वरहन खां वेठल हुआ वाढा खटी ॿिया सुआ इत थे सोनारा अॼु नरे जो हाल ॾिस ॾिठो हित माण्हुनि जा मेड़वा वाह जहिड़ा वञो वण वाड़ियनि मथे वंझ वेड़वा कुल कढांडे ख्याल सां खेती कंदल कुल खेड़वा भड़ दगाॾियूं ऐं बि पारा अॼु नरे जो हाल ॾिस चवनि हाली शान ॻाल्हि हुई धन जी घणी ओड़े पाड़े जा अची ॾिसंदा तमाशा राशत इन राज जी वादल खे वेंदी हुई वणी बात जा नज़ारा अॼु नरे जो हाल ॾिस उमडल उमर का माल का महिमान हुआ
नर पिया नारियूं वेयूं नाला संदन निशान हुआ अॼु केर चए इन ॻोठ में अदाइन सान हुआ फ़क़त जाइन फिकन धारा अॼु नरे जो हाल ॾिस राज वियो रौनक घटी रस्ता लॻनि था रत घणूं बणका न भेणनि में सिजे बुछड़ियूं लॻनि थियूं मत घणूं उहे जायूं ॾिसो अरमान थे मूं वध हथ घणूं उन ई घर न थिया गुण खगारा अॼु नरे जो हाल ॾिस